नमस्कार दोस्त लोग, स्वागत बा और अपन पसंदीदा चैनल जय भोजपुरी मैं भोजपुरी पर, जहां हम लेके आवतनी भोजपुरी सिनेमा के ताजा खबर, मसालेदार अपडेट, धमाकेदार चर्चा। आज हम बात करे जा रहल बानी सुपरस्टार दिनेश लाल यादव निरहुआ के जबरदस्त अपकमिंग फिल्म पटना से पाकिस्तान 2 के, जेकरा सेट से हाल ही में कुछ झलक बाहर आई बा। ये फिल्म ना सिर्फ भोजपुरिया दर्शकन के दिल जीतला खातिर बनल बा, बल्कि भोजपुरी सिनेमा में एगो नया इतिहास लिखे वाली बा। तो ये वीडियो के अंत तक जरूर देखी, काहे कि हम देवे जा रहल बानी ए फिल्म से जुड़ल एक्सक्लूसिव अपडेट, जेकरा जान के आप लोग झूम उठब। तो चलिए शुरू कई जाओ भोजपुरिया जलवा का एगो नया अध्याय, निरहुआ के धुआंधार कमबैक। भोजपुरी सिनेमा के शेयर बॉक्स ऑफिस के राजा दिनेश लाल यादव निरहुआ एक बेरी फिर से गर्दा उड़ावे खातिर तैयार बाड़न। पटना से पाकिस्तान के जबरदस्त सफलता के बाद अब ओकर सीक्वल पटना से पाकिस्तान 2 सिनेमा घरन में तहलका मचावे के तैयारी में बा। हाल ही में निरहुआ अपन सोशल मीडिया पर फिल्म के सेट से कुछ तस्वीर साझा कइले, जे देख के फैंस खुशी से झूम रहल बाणे। फोटो में निरहुआ एकदम दमदार लुक में नजर आवत बाणे, एगो घातक अंदाज, तगड़ा एक्शन और जबरदस्त एक्सप्रेशन के साथ। ये फोटो के देख के यही कहे के मन करत बा, अब की बेर भोजपुरी सिनेमा में नया धमाका होई। स्टोरी या एक्शन के जबरदस्त मेल। पटना से पाकिस्तान अपना टाइम पर भोजपुरिया दर्शकन के दिल जीत लेले रहुए, लेकिन जेकरा से ज्यादा उम्मीद बा ऊ हवे पटना से पाकिस्तान 2। काहे कि एबर स्टोरी और दमदार होई, एक्शन और खतरनाक हो, या संवाद तो सुन के सीना गर्व से चौड़ा हो जाए। सूत्र के मानी तो ये फिल्म देशभक्ति, एक्शन, ड्रामा, इमोशन के तगड़ा डोज हुई। निरहुआ के किरदार है फिल्म में एगो जबरदस्त योद्धा के तरह देखे के मिली, जेकर मकसद समाज में फैलल बुराई के खत्म कईल बा। देश के रक्षा के लड़ाई ई लाइन फिल्म के बेस बतावल जा रहल बा। फिल्म के लोकेशन भोजपुरी सिनेमा में नया आयाम। अब बात करी लोकेशन के, तो भाई लोग ये हमारी फिल्म के शूटिंग बिहार, उत्तर प्रदेश से लेके विदेश तक कई जगह में होता। जी हाँ, विदेश में शूटिंग ही भोजपुरी सिनेमा के ग्रेटनेस के बढ़ावे के संकेत बा। बिहार के पटना और बनारस जैसन पारंपरिक लोकेशन के अलावा दुबई या पाकिस्तान के सेट भी तैयार कईल गई बा, जेकरा से यह फिल्म के एगो इंटरनेशनल टच मिली। भोजपुरी सिनेमा अब सिर्फ भारत तक सीमित नहीं है, ये ग्लोबल हो रहल बा। अब पटना से पाकिस्तान 2 ही के जीता जागता उदाहरण हुई। निरहुआ संग भोजपुरी के धुरंधर कलाकार। अब वहीं तक फिल्म के पूरी कास्ट के खुलासा नहीं के भइल, लेकिन जे नाम फाइनल भइल बा उ भोजपुरी सिनेमा के सबसे बड़ा नाम हवे। निरहुआ तो हुए ही मुख्य भूमिका में। संजय पांडे सबसे खतरनाक विलन, जेकर अदाकाई के लोग फैन बा। प्रकाश जैस कॉमेडी के तड़का लगावे आला। श्वेता महारानी निरहुआ के साथ रोमांस के तड़का लगावे के तैयार। भाई यह फिल्म में इमोशन, रोमांस, एक्शन, देशभक्ति सब कुछ मिली, और हमारा जहां तक लागता कि ये फिल्म इस साल के सबसे दमदार भोजपुरी फिल्म हुई। निर्देशक और प्रोडक्शन टीम ग्रैंड फिल्म बनावे के तैयारी। अब बात करी फिल्म के निर्देशन के, तो संतोष मिश्रा जी फिल्म के डायरेक्टर हमें, जे भोजपुरी इंडस्ट्री के शानदार फिल्म बनावे खातिर जानल जालन। इनके निर्देशन में फिल्म एकदम बॉलीवुड स्टाइल में बन रहल बा, मतलब टेक्नोलॉजी, कैमरा एंगल, सिनेमेटोग्राफी सब कुछ इंटरनेशनल लेवल के होई। फिल्म के प्रोडक्शन हाउस वर्ल्ड वाइड रिकॉर्ड के बैनर तले बन रहल बा, जोन की भोजपुरी इंडस्ट्री के सबसे बड़ा प्रोडक्शन हाउस है। मतलब कि क्वालिटी में कोई कमी नहीं है। भोजपुरी सिनेमा में नया इतिहास लिखे के तैयारी। भोजपुरी सिनेमा लगातार ग्रो कर रहल बा। जोन समय में लोग भोजपुरी के सिर्फ गांव देहात के सिनेमा मानत रहे, अब वो लोग के जवाब देवे के बेरा आ गईल बा। पटना से पाकिस्तान 2 एगो इंटरनेशनल लेवल के भोजपुरी फिल्म हुई, जेकरा के देख के लोग कहे अब भोजपुरी सिनेमा के भी आपन एगो स्टाइल बा। निरहुआ खुद भी है फिल्म के लेके बहुत एक्साइटेड बाड़न। वो कहलन है कि हम चाहता नहीं कि भोजपुरी सिनेमा के लोग सम्मान से देखे। ये फिल्म के जरिए हम दुनिया भर के भोजपुरिया जनता तक पहुंचे के कोशिश कर रहल बानी। ये बयान सुन के भोजपुरिया फैंस के दिल खुश हो गई। फिल्म के रिलीज डेट कब देखे के मिली? अब सवाल उठा था कि ये सुपरहिट फिल्म कब रिलीज हुई। भाई लोग अभी तक रिलीज डेट के ऑफिशियल अनाउंसमेंट नहीं है भाई, लेकिन चर्चा बाकी ये फिल्म 2025 के एंड आना तो 2026 के शुरुआत तक आ सकेला। मतलब कि अगला साल भोजपुरिया दर्शकन खातिर धमाकेदार होखे वाला बा। तो तय कईल जाओ कि सिनेमा घर में भोजपुरिया सिनेमा के झंडा ऊंचा करे खातिर पूरा परिवार के संगे पटना से पाकिस्तान 2 देखे जाई। भोजपुरिया गौरव बढ़े वाला बा। तो भोजपुरी सिनेमा के सबसे बड़ा फिल्म के लेके राउर का राय बा। आप लोग निरहुआ के ही तगड़ा कमबैक देखे के एक्साइटेड बानी कि ना, कमेंट में जरूर बताएं। अगर वीडियो पसंद आयल होखे तो लाइक, शेयर और चैनल जय भोजपुरी में भोजपुरी के सब्सक्राइब जरूर करें। काहे कि भोजपुरी सिनेमा के सबसे ताजा धमाकेदार खबर हम ही सबसे पहले लेके आईम। फिर मिलम एगो नया खबर, नया चर्चा भोजपुरिया जलवा के साथ।
तब तक खाती जय भोजपुरी, मैं भोजपुरी, जय भोजपुरी सिनेमा।